भोजपुरिया नंबर भोजपुरिया तार कर भोजपुरिया नंबर तार कर दिहलस। एगो कमी का भइल प्यार के नीलाम कर दिहलस। चाहले रहनी कि संगे रहे, चाहत के सिलसिला रही दिल से, पर का पता कि केहुआ के दूगो प्यार के बीच घात कर जाई। कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके राउर संगम रउआ बीच बा। बाकी संगतिया आज के जवन एपिसोड में गीत संगीत लेके आइल बानी जा, जवन रउआ देखे बा आज के एपिसोड में, लेकिन ए में कुछ गाना कंप्यूटर जी के भी बा, लेकिन कुछ गीत संगीत रउआ लोगन के बीच जवन आई उ राउर इशारा पर भी होई। तो संगे संगे ये भी कहल चाहतानी यदि मैथिली के भी अगर बहुत ही लाइक करतानी तो रउआ एगो गाना मैथिली के भी पसंद कर सकतानी। संगे भोजपुरी गीत संगीत त बारे और कौन गाना रिलीज होता, कौन आवता, कौन बढ़िया बा, जवन पिछला एल्बम से भी जितना भी गीत संगीत बा जवना में बहुत ही हिट कैले बा, जवना के सुन के आज भी हर केहू के इंटरटेन होई। ऐसन गीत संगीत पर जरूर हमार निगाह बनल रही। और संगे कहल चाहतानी कि अब ही जवन गीत संगीत सबसे पहले आ जा रहल बा कार्यक्रम में, संगतिया सबसे पहले एगो बतिया आज राखल चाहतानी कि केहू के बचपना कैसे गुजरेला पता ना होला। सयानेपन पर जब आवेला हर केहू त जिम्मेवारी के बोझ पड़ जाला। बाकी जसही बोझ पड़ेला त कमाए खातिर देश से विदेश तक पहुँचे के पड़ जाला, हाँ नु। लेकिन संगे संगे ये बतिया कहल चाहतानी कि ऐसा के मोल का बा, ये हर केहू समझेला तब जब जिम्मेवारी के बोझ आवेला। बाकी एह दौर में भी अगर दिल रंगरसिया हो जाई सन तो फिर का होई। जिम्मेवारी के ए बोझ पर खुशी के माहौल देखी कैसन बा अजीत आनंद के अंदाज में, काहे कि जवन फर्स्ट गाना रउआ के बीच आ रहल बा। देखी हर केहू कहता कि आज के दौर में आमदनी से ज़्यादा खर्च बा, बाकी खर्च के कंट्रोल करके ही रखे के पड़ेला, काहे कि आमदनी से कम खर्च में ही गुंजाइश करे के पड़े, तबे बैकअप बनल रही। बाकी यह गाना में ऐसा नइखे कहता कि कहावत सुनले होखे जा कि प्यार कैलाश तो डरी का है ना, प्यार किया तो डरना क्या, बड़ा बढ़िया बा। बाकी एहे के उदाहरण एह गाना में देहले बा कि अब जवन बा अब तू ही नइखे बारू त लेके का होई। देखी जा अजीत आनंद के ये अंदाज में जवन ही कहते नइखे बाड़न, अपन कमाई के तो छोड़ दी, अपना बाबा की कमाई के भी प्यार मोहब्बत में झोंके खातिर तैयार बाड़न। इतने ना, इतना भी कहेला कि जोगा के जवन रखले बाड़ी हमारे माई, वो गहना के भी नीलाम कर दिया। आगे का सब होता कहे से ज़्यादा दिखावे में इंटरेस्ट रखतनी और दिखावतनी, देख के बताएब जा कि आखिर गीत संगीत में ऐसा का कहले बा और का के चर्चा होता। बाकी जवन भी बा संगतिया गीत संगीत ही तक सीमित बा। गाने के बाद अगर ऐसे केहू करी ना तो का होई बतावतानी है गाना के बाद। लेकिन सबसे पहले शुरुआत करतानी सुंदर संगीत संगीत से। और संगे ये भी कहल चाहतानी कार्यक्रम सप्ताह के 3 दिन मंगल बुध और बृहस्पति के दिन रउआ लोगन के स्क्रीन पर रहिला। और संगे ये भी कहल चाहतानी कि 3 दिन में कुछ गीत संगीत नया भी होला, कुछ पुरान भी होला और संगे कुछ राउर डिमांड भी। तारा देखा तानी आज के संगतिया हमनी के कौन गाना पर फोकस करता। और यदि रउआ मन में भी बा बढ़िया गीत संगीत तो रउआ रख सकतानी 9808747337 पर स्क्रीन के नीचे नंबर भी आ गइल बा, है नु। तो चला तानी सबसे पहले शुरुआत में सुंदर संगीत संगीत और गाना के संगे संगम रउआ के संग रही। आज के एपिसोड के पहला गाना एक कार्यक्रम करती है नया बा, बाकी रउआ लोगन इसे पहले भी देख चुकल होके जा या ना तो देख के समझी जा, बताई जा का सब कहता। बाकी गाना में जवन इंटरटेन बा कैसा लागता बताएब जरूर है गाना के बाद रउआ से जब हुई बातचीत। फिलहाल गीत संगीत के पास बानी और गाना के संगे कार्यक्रम के सिलसिला जारी रही। बस देखत रही संगम के संग चला त नफरत के चिंगारी भी दिल से मिट जाला, फिर लागेला सुहाना पूरा महफिल, काहे कि महफिल के गूंज हर केहू के कान तक गुंजाला। देखा तानी कवन संगतिया बा फोन लाइन पर रउआ लोगन के बीच। नमस्कार जी, कहवा से बानी रउआ? एक बार नाम बता दी फिर चिन्हा जाई। सोनम जी। अच्छा सोनम जी बानी बीरगंज से। चालू हमने के प्रोग्राम और सजा देनी आज पूरा सजा। अच्छा चली जरूर, पर ई बताई कि कौन गाना बा?
जी रितेश पांडे के। रितेश पांडे के गाना तो कल हुए आयल रहे ना। हाँ आज आए दूसर रहे गाना हैं, कह लेकिन दी। हम उनकर फैन है। हाँ तो आज उनकर दूसर गाना कह दी रहुआ। हाँ रितेश जी के कौनो दूसर गाना बता दी या फिर हमनी के कंप्यूटर महाशय के इशारा पे रखे। ठीक है। चलिए और जो बताइए। गाना बाटे हाँ हाँ सोनम जी, और कार्यक्रम के जरिए अपन संगाती लोगन से या फिर साथी सबसे कुछ कहल चाहता नहीं तो बता दी। संगतिया सन के। हाँ हाँ जितना देख रहल बाड़न रितेश जी के गाना रउआ के ढेर अच्छा लागेला, लेकिन कालुए जवन कहनी है वो गाना तो रख दीनी। अब दूसर कौनो गाना बताई जवन रउआ के बहुत अच्छा लागेला। ये जितना कार्यक्रम देखा था लगा हम्म। हमारे संगतिया चाहे हमने बैठ के उ सब के अच्छा लागेला का। अच्छा सबके अच्छा लगेला। चली सोनम जी और संगे ये बताई रितेश जी के औरो दूसर कौन गाना बा जवन रउआ के अच्छा लागेला। नींद किया उनकर सब गाना अच्छा लगेला। ठीक बा। अच्छा चली जवन रउआ जुबा पे आई हो पर हमनी के ठीक बा। और अगला गाना रितेश जी के ही बा, दिखावा तनी जवन गाना बा सरप्राइज के तौर पे रहे दी कौन गाना आई है नु। अच्छा सोनम जी बताई और कुछ कहल चाहतनी जैसे शेरो शायरी चुटकुला कुछ आवेला तो बता दी। शेर और शायरी शायरी आवेला ना ना। हाँ ना आवेला। सुने में अच्छा लागेला। हाँ सुने में तो अच्छा लगेला। हाँ, काहे ना वो कहावत ना बा कि लिखे आवेला तो ना मिटावे आवेला तो दोनों हाथे, एमे का कमी बा ना। हाँ चली बहुत बढ़िया, लेकिन रउआ सुने ली यही हमरा खातिर बहुत बा है नु। सोनम जी रउआ गाना का बोल बताई। हाँ बता दी। नींद किया से चैन दिल से जब लुटा जाए प्यार के गीतिया के जुदाई में गा जाए। अच्छा चली बहुत बढ़िया। नींद अखिया से जब हाँ लुटा जाला ना। गा जा रहे। चलिए अब हमनी के बीच रितेश पांडे के ई गाना पर पहल जारी बा और कंप्यूटर माँ से जल्दी खींच लाई रउआ के बीच रितेश जी के ठीक बा। बाकी संगे संगे ये बताइए अपन साथी संगाती के बीच राउर गाना जरूर आई कार्यक्रम में और कुछ गीत संगीत के अलावा हाँ भी कुछ अच्छा ना लगेगा। बस बजा चलिए। दिए बहुत अपने के एहसान रहे। एहसान ना ये हमार कर्तव्य बा ना। रउआ लोगन के हाँ। खुशी खातिर आइल बानी तो जरूर बाजी ठीक बा। ठीक है बजा चलिए सोनम जी कार्यक्रम में रउआ आई नहीं है बहुत बहुत धन्यवाद दी है। बाकी रउआ लोगन के संगे कार्यक्रम के सिलसिला जारी रही और जितना भी दोस्त देख रहल बाड़न अपन टेलीविजन पर कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 कहल चाहता नहीं गीत संगीत पुरान फाइल से होखी या नया फाइल से, बाकी जवन हिट गाना बा ओ पर पहल हमनी के ही ना पूरा कंप्यूटर महाशय के सपोर्ट भी रहेला। लेकिन इससे पहले रितेश जी के जवन गाना बा हमनी के बीच देखिए अगला गाना आवे से पहले जवन पहला गाना रवा अजीत आनंद के अंदाज में देखनी है। अब लागत कि जवन अंदाज में अजीत जी गाना के गौले बाड़न अगर आपन मेहनत के कमाई रही ना लुटावे के पड़ी जा तो हर केहू के आँख लग जाला। भाई इतना खातिर कितना मेहनत करे के पड़ल बा केहू और का जानी हम जानीला। बाकी जब कहल जाला कि जिम्मेवारी के बोझ पड़ला से पहले अगर प्यार के ऐसन रुतबा आई जा तो कहीं जाए द जवन जाता का फ़र्क पड़ता अपन जिंदगी के अरमान तो सजता ना। तो चली रउआ लोगन के बीच देख के पता चल गया हुई। लेकिन अब जवन गाना आवता रितेश जी के हमनी के बीच कंप्यूटर में से इशारा करता कि ए गाना में कुछ हटके हो जा और जवन होता उ जवन गाना बा हमनी के बीच जवन के रुआ चर्चा भी कैले रहनी जाए कि नींद अखिया से। अब देखी कहल जाला कि सुतल अखिया के भी सपना अब सतावेला काहे कि ये गाना के बोल ही ऐसन बा जवन कहता कि नींद अखिया के जब केहू छुड़ा ल जाला या फिर बेचैन कर जाला। कहल जाला कि ख्वाब बन के दिल में केहू सज जाला, ख्वाब बन के केहू दिल में सज जाला, जिंदगी के फूल नियन महका जाला, फिर काहे घात करके दूरी बढ़ा जाला, आपन भी एक पल खातिर पराया लग जाला। अब दिखावत तनी गीत संगीत और गाना के बाद रउआ लोगन के संग कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला जारी रही। बस देखत रही संगम के संग। लेकिन कार्यक्रम में हुई सिर्फ 2 मिनट खातिर ब्रेक के बाद संगम रउआ के संग रही कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला लेके। और यदि रउआ कार्यक्रम में जुड़ल चाहतनी
तो 9808774337 स्क्रीन के नीचा नंबर बा। आवत नहीं गीत संगीत और ब्रेक के बाद बानी समझ में आ गई वही कहल जाला तबे दोस्त कि केहू के सपना दिल से सजावल आसान ना होला, केहू के सपना दिल में सजावल आसान ना होला, केहू के अपन जिंदगी बनावल आसान ना होला। जख्म खुशी के दूसर पहलू बा, ऐसे खुशी की उम्मीद बिना गम के भी कईल जा न सकेला। जवन रउआ के बतावत रहे गीत संगीत। बाकी गाने के संगे रउआ लोगन के बीच एक बार फिर से फोन लाइन पर चलत तनी कौन कॉलर बा कहाँ से हमनी के बीच। नमस्कार जी। हेलो नमस्कार जी, कौना जगह से बानी रउआ? हेलो नमस्कार जी, कौना जगह से बानी रउआ? सिरहा जिला से। अच्छा सिरहा जिला से बानी, बड़ा दूर बानी जी। अच्छा एगो बात बताइए वहीजा के मौसम कैसन बा? मौसम तो अभी बहुत अच्छा बा। अच्छा बा, हमरा लागल कि गर्मी के असर होई ढेर ना, बाकी गर्मी नहीं खे, ठंडा बा। गर्मी इतना तो नहीं है, थोड़ा थोड़ा है। हाँ आज थोड़ा थोड़ा है ना। अच्छा एगो बात और बताई कि आज दिन कैसन रहल है और बढ़िया रहल है कि ना? बहुत अच्छा रहल बा। बहुत अच्छा रहल बा। अच्छा राउर शुभ नाम का बा? इमरान खान। अच्छा इमरान खान। इमरान जी जानत नहीं, इमरान खान जी जब से पाकिस्तान के भइल बड़न लीडर तब से कितना पाकिस्तान पर कहर ढा गइल बा ना, सब जानता। लेकिन इमरान खान जैसा ही रुआ नाम कहता नहीं ना तो पाकिस्तान की याद आ जाता है भाई, पड़ोसी नु बा ना। लेकिन एगो बात बताई रउआ के जहाँ बानी सिरहा जिला से बानी, लेकिन जगह के नाम का बा जहाँ से बानी रउआ? लहान। अच्छा लहान से बानी। अच्छा ये बताइए इमरान जी, अब वही जवन गाना हमनी के बीच आयल रहे, 2 गाना आयल रहे ना, कैसन लागल है गीत संगीत? बहुत अच्छा लागल बा। अच्छा लागल बा। अच्छा चलिए अब ऐसने एगो गाना आवता फिर से रितेश पांडे के एगो उफ गाना फिर से फाइल से निकालल गइल बा, जवना गाना के देख के तो एगो गाना हम कहता नहीं। हाँ बता दी ना। शादी के कार्ड फाड़ दी वो गाना है ना। शादी के कार्ड फाड़ दी ना। अच्छा चलिए अब हमनी के लागत है कि केहू के रउआ लोगन के बीच जवन ई गाना बा केहू के अरमान के साथ कैसन खिलवाड़ होता ई गाना जाहिर करता, और जरूर राउर ई गाना के राखे के प्रयास होई। इमरान जी कार्यक्रम के जरिए कुछ कहल चाहता नहीं, जैसे शेरो शायरी चुटकुला या कुछ बतिया बा जवन मन में भी चलता? चली नहीं खे तो कौनो बात नहीं खे, रउआ कार्यक्रम में ही है खातिर दिल से धन्यवाद दी हब। लेकिन संगतिया अब ही जवन गाना बानू वो गाना रितेश जी के बा, फिर से रितेश जी के गीत संगीत पर लेके चलता नहीं जा। जवन गाना में देखी का अब रउआ की याद हो जा कुछ एपिसोड पहले हमनी के लगभग बीत गई बा 6 महीना, जति उससे पहले के बतिया बतावत तानी कि जवन गाना हमनी के बीच आयल रहे एपिसोड में और सब केहू के 1 मिनट खातिर त असमंजस में डले रहे, लेकिन दूसर तरफ इंटरटेन भी छोड़त रहे और तीसर तरफ वो का कहल जाला लाइफ भी सेटल करत रहे। बाकी ये 3 गो सिचुएशन के कैसे हैंडल के ले बा रितेश जी एक गाना में रउआ लोगन देखी जा। बाकी देखे से पहले एगो बतिया खास कहल चाहतनी कि आज के दौर में हमनी के सब केहू के सपना साकार ना होला, मोहब्बत के कौनो आकार ना होला, समझेला सब केहू अपने आप से आपन और पराया। बाकी पहचान दिल से दिल के हमेशा ना होला, काहे कि तबे नु बेवफाई के कहर ढा जाला है नु। दिखावा तानी बाकी ये गाना से पहले एक बार फिर से फोन लाइन के इशारा बा, देखा तानी कौन कलर बा हमनी के बीच। नमस्कार जी, कौना जगह से बानी रहुआ? सीता चौक से। शुभ नाम का बा? आरती। आरती जी, सबसे पहले ही बताइए आज दिन कैसन रहल हराउर सीता चौक से? आरती जी ठीक बा। अच्छा अब ले जितना गीत संगीत देखनी है कार्यक्रम में सबसे बढ़िया गाना कौन लागल बा? ये अभी जौन देले बा वो गाना अच्छा लागल है। अच्छा आरती जी बताई कार्यक्रम में सबसे ज्यादा अच्छा क्या लगेला? गाना अच्छा लगेला या शेरो शायरी अच्छा लगेला या फिर जौन बातचीत के सिलसिला होला वो अच्छा लगेला? गाना। अच्छा चली राउर कोनो फेवरेट गाना बा जौन रुआ एक लाइन गुनगुना सकीला? एगो गाना सुना देना। कौन गाना बा?
जाई तोरो सरहद से नूर तोरा परला के बाद। का बात बा, हो जाई हमरो सराद से नूर तहरा पड़ला के बाद। बड़ा बढ़िया बा, लेकिन ई गाना कम वार्निंग ज़्यादा बा, ना लगता आरती जी। चलिए राउर गाना के प्रयास वही ए गाना के बाद। बाकी बताई अपन साथी संगाती से भी कुछ कहल चाहते नहीं आरती जी। चलिए रुआ कार्यक्रम में ही नहीं है, और कुछ कहे के बाद तो बता दी, समय कम बा। चलिए लागत रुआ के बस गाना के तरफ ले जाए के प्रयास रही। लेकिन सबसे पहले कहल चाहता नहीं कि संगतिया अब वही जौन गाना बानू पहले रितेश जी की गाना हुई, फिर एक के बाद जौन भी गाना बा होके हमने के भी चलावे के प्रयास हुई। लेकिन सबसे पहले गीत संगीत के तरफ लेके चलत नहीं, और जौन बतिया बतावत रहनी हा कि गाना में सस्पेंस बा, बाकी हकीकत बा, और लाइफ भी सेटल बा। कैसे हर कहल जाला कि जौना प्यार के पंचनामा हो जाला, जौना प्यार के वो का कहल जाला पूरा विध व्यवहार के साथ पूरा फिक्स हो जाला, तो कितना दिल सुकून के सांस भरेला। दिखावत नहीं लास्ट टू लास्ट तक देखिए गाना के, फिर कमेंट करे जा। गीत संगीत के बाद रउआ लोगन से वही बातचीत के सिलसिला जारी बनल रही जना संपूर्ण संगतिया के बीच रउआ लोगन के संगे रह जा। कार्यक्रम अपन टेलीविजन पर सिलसिला जारी रही, गाना के संग आवता नहीं रउआ के भोजपुरिया नंबर, भोजपुरिया नंबर। भोजपुरिया नंबर, भोजपुरिया क्षण खातिर रउआ लोगन के चेहरा पे निखार आयल होई कि इतना देर से सस्पेंस में रहे, लेकिन लास्ट में जब कहलस या कि काहे बुलवले रहे, वो तो शादी के बात रहे। बाकी पूरा गीत संगीत में रउआ के हनु ऐसा लागत रहे कि अब लड़का लड़की के शादी कहाँ फिक्स हुई, यहाँ तो कहीं और फिक्स होता। बाकी साच बा, इंटरटेन के यह तो एगो मौका मिलेला हनु, जब शादी के समारोह होला नु में जब सब केहू इन्वॉल्व हो जाला तो एक दूसरे के प्रति हनु उ का कहल जाला प्यार जवन बा एकदम इतना बढ़ जाला पूछी मत। सच बा कि जौले शादी के सीजन रहेला ना, भला ही चाहे जितना भी जिम्मेवारी होई, ए शादी में इंटरटेन जवन बा वो कुछ अलग ही रंग लेके आवेला ना। बाकी कहल चाहता नहीं संगतिया कि अब वक्त बा रउआ लोगन के बीच ई गाना में रउआ के स्पष्ट कर दिले बा कि अब जवन प्यार करेला ना, अगर एक दूसरे के आपन मान ले सन तब उनका बीच में दरार मत बनी। काहे कि का पता हमरा एगो गलती से इनका सबके भविष्य पर का होई हनु। बाकी अगर लड़का सब अगर गलती करता तब उनके नु भोकत दे के बा का सब जानता। बाकी संगतिया अब वक्त बा गीत संगीत के अगला राउंड में लेके चले के, जहाँ कहल चाहता यह बतिया के रउआ लोगन के भी जवन अभी बतौनी है कि अगर ओकरा खिलाफ जाइला तो अंजाम का होला। अंजाम एह गाना में आई जवन गाना के डिमांड ही भइल बा। बाकी कहल जाला कि जवन गाना रउआ वही एक क्षण खातिर देखनी है कि दिल के सपना साकार हो गईल, दिल के सपना साकार हो गईल, प्यार के बगिया में फूल के भी रंग गुलजार हो गईल, अब तो जिए के बा साथ साथ तहरा, काहे कि तो जिस्म एक जान हो गईल तो काहे न संगतिया। अब रउआ लोगन के बीच अगला गाना आवता, लेकिन ऐसा नहीं खे अगला गाना कुछ और कहता कि नस नस में तोहार याद समाइल बा, नस नस में तोहार याद समाइल बा, तोहार तस्वीर ही हमार अखिया में उतर आइल बा, कैसे छुपाई अखिया के आंसू छहन जब जुदाई के मौसम आइल बा। अब दिखावता नहीं जवन गाना बतावता, गाने के संग कार्यक्रम के सिलसिला रही। बाकी एक गाने के संगे भी सिर्फ 2 मिनट खातिर ब्रेक हुई, ब्रेक के बाद राउर संगम रउआ के संग रही कार्यक्रम के सिलसिला जारी रखे खातिर। लेकिन इससे पहले एक बार फिर से बतावल चाहता नहीं संगतिया कि फोन लाइन के इशारा कैले बा, कॉलर हमनी के बीच लेके चले फोन लाइन पर, फिर रउआ लोगन के बीच गीत संगीत हुई, ठीक बा। हेलो नमस्कार जी, कहवा से बानी रउआ? चली लागत है रउआ आके चाह चुकल बानी, कंप्यूटर माजे के इशारा भी आ गइल बा। तो आप काहे न संगतिया, तब तक गीत संगीत होई, गीत संगीत के बाद आवत नहीं रउआ से फिर बातचीत के सिलसिला रखे खातिर बस बनल रही और देखत रही कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 संगम के संग। खुदा बस जुदाई के सफर ही राहों में फूल के बिछा सकेला है न। चलो तनी संगतिया लेके रउआ लोगन के बीच फोन लाइन पर सबसे पहले काहे कि इशारा भइल बा,
फोन लाइन के रवा लोगन के संगे रहे और जितना भी संगतिया जुड़ता सब केहू से होई बातचीत के सिलसिला। नमस्कार जी, कहवा से बानी रहुआ? बीरगंज से। अच्छा, एक बार फिर से बता दी कहाँ से कहनी है, एक बार फिर से बता दी। बीरगंज से। अच्छा, बीरता से बानी। शुभ नाम का बा? नेत्रा। अच्छा, ये बताइए अब वही ले जितना गाना देखनी है पूरा कार्यक्रम देखनी है कि अब वही ट्यून कैनी है? अब गए देखी। अच्छा, अब वही देखनी है, भुला गल रहनी है का? अच्छा, एगो बात बताई, गाना कैसन लागल है जवन अब वही हमनी के बीच आयल रहे? अच्छे लागल था। अच्छा लागल बा। अच्छा, तो एगो बात बताइए, गाना में सबसे ज्यादा अच्छा का लागल है? कौन सीन रहुआ के सबसे ज्यादा अच्छा लागल है? कुछो ना, ये लास्ट में जब दोनों टाटा बाई कर देला सा दुनिया के, उना अच्छा लागल है। हमार पसंद के गाना बजा दी। अच्छा, राउर पसंद अलग बा, बताई का पसंद बा राउर? धड़कन धड़ंजर के। अच्छा, धड़कन धनंजय के बा। अच्छा, एगो बात बताई, कौन गाना बा इहो बता दी। अखिया में काली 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 रे कजरा। लेके जाई नींदिया हमार, है न? चलिए, अब जवन भी बा प्रयास बा ये गाना के बाद राउर गाना रखे के। बाकी बताई कार्यक्रम के जरिए और कुछ कहल चाहता नहीं? आज रहुआ एगो शायरी कह दी। हाँ, कह दी। कह दी, अब टाइम लगाए न तो टाइम कम बा। प्यार बहुत खूबसूरत चीज है। अच्छा, केहू हंस के निभावेला, केहू कम में निभावेला, पर सिकवा शिकायत त हर केहू से होला। एहे से त आज भी प्यार भरी महफिल में बदनाम हो रहल बा ना। प्यार के कदर बहुत कम लोग करेला। हाँ, सही बात बा। अच्छा, एक बात बताई, गीत संगीत के संगे रहुआ जितना भी संगतिया देख रहल बा उनका से भी कुछ कहल चाहतनी या फिर गीत संगीत में बस याद करल चाहतनी अपन खास संगति के? केहू के याद करे के बाद बता दी, केहू के मिस करत तनी है गाना में तो रहुआ भी बता दी। हम याद करता नहीं, हम अपना संगतिया सन। चलिए, कार्यक्रम में रहुआ नहीं है, बहुत बहुत धन्यवाद दी हम। बाकी संगतिया अब समय भी कम बना तो चला तनी सीधे गीत संगीत के पास और गाना के बाद रहुआ लोगन के बीच आवत तनी कार्यक्रम के सिलसिला छारी रखे खातिर। लेकिन अब जवन गाना आई वो हमनी के बीच जवन रिकॉर्ड बा हमनी के बीच आ गईल बा, उहे गाना रही जा, अब डिमांड ना होई। चला तनी पहले गीत संगीत के पास, गाना के बाद आवत तनी फिर से कार्यक्रम के सिलसिला जारी रखे खातिर फुरिया नंबर 1 लेके आ गल बानी जा। बाकी गीत संगीत देखनी हाँ कहत रहे कि मर जाई जान खा के जहर सिनुम तहरा परला के बाद। भाई इतना बड़ा अरमान काहे सजावत नहीं रहुआ? काहे कि ए समाज में रहे के बा तो कहल जाला कि समाज के खिलाफ भी ना जा सकीला, मिल मिल के ही अपन दिल के बात रखल जाला। अगर ना भइल नु तो ए पर अपन किस्मत के प्रहार मत करी जा और अपने आप के वो का कहल जाला इतना बड़ अत्याचार मत करी जा। और संगे संगे गाना में लास्ट में कहत रहे कि खा के यूरिया खाद। भाई इ तो वही नु बतिया हो गईल, खेते गईल रहनी हाँ खाद छीटे ना, जमीन में का धैनी है मुँहे में रखनी नहीं, ऐसा ना करे के भाई, ये सब गलत चीज़ बा। बाकी कहल चाहते नहीं कि रउआ लोगन के बीच समय कम बा आ ऐसन यदि केहू करी नु शरारत तो हमरा लागत है कि खेत के उपजा चाहे जैसन भी होखस ऊपर केहू ना कही गार्जियन के जा खेत से है नु खाद छीटे के बा। रउआ लोगन बूझ गईल बानी जा हमारी इशारा कर रहे। बाकी गीत संगीत रहे और नमस्कार जी, कौना जगह से बानी रहुआ? हाय देखी रहुआ आई नहीं है लेकिन आके संगे संगे जा भी चुकल बानी जा। फिलहाल प्रयास रही रहुआ से दोबारा जुड़े के, समय कम बा, रहुआ से विदा भी लेवे के बा। देखा तानी कौन संगतिया बड़न से। नमस्कार जी, कौना जगह से बानी रहुआ? हम बानी जनकपुर से। अच्छा, शुभ नाम का बा? हमारा नाम बा सुजीत झा। एक बार फिर से बता दी, स्पीड में बता दी।
सुधीर झा। सुधीर जी बताइए हालचाल कैसन बा? बहुत नीक बा। अब वही गाना देखनी है, कहत रहे मर जाई जान खा के यूरिया खाद, ये सब करे के चाहिए भाई, बताइए। का कहली? अब वही गाना देखनी है। ना देखलिए, ना अपन देखलिए। टीवी ऑन कर लिया था, हाँ, तो- रवा के प्रोग्राम देख लिया था। जो सही चेहरा देखनी है फोन घुमा दीनी है ना। जी। चलिए तरह और प्यार बा। अच्छा एगो बात बताइए, अब समय कम बा, रउआ लास्ट में एंट्री कैनी है, आज जवन गाना अभी फिलहाल राखल जाई हमनी के बीच, ए गाना से पहले कुछ बतिया मन में बात बता दी, कार्यक्रम कैसा लागेला? का रहे प्रोग्राम कैसन लागेला रउआ के? प्रोग्राम तो रवा के बहुत नीक लागेला। निक लागेला। अच्छा ये गाना कार्यक्रम में सबसे ज्यादा अच्छा का लागेला? गाना बाजे में वही निक लागला, रवा के वॉइस एकदम नीक लागेला। चलिए खातिर बहुत बहुत धन्यवाद दिहब। और अब रउआ लोगन के बीच से अब विदा लेवे के समय हो गइल बा, ऐसे जाए चाहेब, लेकिन जाए से पहले संपूर्ण संगतिया से बस एगो आग्रह करे जा दोस्त, कार्यक्रम कैसन लागेला ई रउआ हमनी के कमेंट कर सकतानी, लेकिन अब फोन मत करी क्योंकि अब समय खत्म हो गइल बा। और काहे कि कंप्यूटर महज से लॉक कर चुकल बड़न कि ना अब समय नहीं खे, तो कहल चाहतनी संगतिया आज खातिर इजाज़त दी। और कालुए भी रउआ लोगन के बीच कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला जारी रखे खातिर शाम 4 बजे हुई हमारी एंट्री। तब तक खातिर रउआ अपन आसपास राखी का कहल जाला सर सफाई, और संगे अपन स्नेह प्यार दुलार अपन टेलीविजन के संगे बनौले रही, देखत रही कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 इस संगम के